हम संतोष पागल ना मारो देख के फेंक के लगवा लाहू फेंक लगवा अशोक सिंह के माथा चाटे। गीतों संगीत गावत रहता ओमे मधुरता होके के चाहिए। जो प्यार कर गए दिल में उतर गए मधुरता चाहिए। गलती कहनी है तरुआ कहीं मैं एकरे का बोलनी है। जो प्यार कर गए ना ठीक लगे ना बोले के चाहिए मर्दी। ये चीज कोनो जरूरी नहीं है कि प्रदुमन पहली कला दूसरी कला से गावत रहे तो वही स्केल से गाई। अपना पूंजी में उतने में काम करी लागत रहा खोखे ना ना देखी लड़का यो शिकायत नहीं खंस करत रुआ के बतावत तरह सकी अगला मन से रुआ सचेत हो जाए। ओ स्केल से रुआ गावल मत करी। अवस्था बुढ़ारी के होगन बा बताई हो पहली कला रुआ लगा देता नहीं ई ठीक उचित नहीं खेला तवा जवा लागत फाटे बोला खाए खाए कोइले लय होके के तो बुझाए के चाहे कि हां होता और हर एक गाना के जवाब दे और हर एक चुटकुला के जवाब दे। अब तो चुटकुला रे कहनी है नु कहा दो तो कलकत्ता प्रोग्राम रहे भाड़ा का तो ना जुटल तो हमनी के ट्राम में चढ़ के जाए लगले जा त कत मौगी खड़ा रहे हमरा आगा का तो जब जब ट्राम में ब्रेक मारे न त एथी तनी कादू हमर सटे लागे या सट तई कह मौगी कहती है कि यहां पैर रखने का जगह नहीं है तुम बीच में क्या खड़ा कर दिया। अच्छा तई घटना साचे हो लगभग ना तरौरो घटना हम कह दी का कह दी ए कुंवर जी कह दी बोली ठंडा के महीना रहे ताही ठंडा बड़ी यार गिरत रहे ना बाप रे बाप जार जात उतना रहे। कुंवर जी अपना नचनिया से कहले कि देखना रे ठंडा तना गिरो ताकि जार जाते नहीं खे एकरा लगे दुगो हीटर न ह कलस की ठंडा लगा त हमार दोनों हीटरवा धल। अब कुंवर जी का कहले कि एकर दोनों हीटरवा धल ले हीटर धैला के बादो कहत रे कि ठंडा नहीं खे जात का करे तले नीचे तक लस त कहता ए कुंवर जी हीटर धैला से होई नती के बेटा पलक त खोसला ही नहीं पलक अब उनकर काम करता मिलाई लोग अपना चुटकुला में हमरा चुटकुला में उतर बकना ये अभी सिर्फ झांकी है पूरा पिक्चर तो अभी पूरी रात बाकी है। कौनो जाति के बारे में मैंने मतलब नहीं खे निमन काम करो तारा कि खराब काम करो तारा तू अपना जाने बुझता कि हम खूब बढ़िया काम करो तानी लेकिन वो जो ऊपरवा बैठल बाड़े बहुत बड़ कैमरा लगा के बैठल बाड़े तू रजाइयो में लुका के का करो तारा सब उनका लौकता। तो भजन करे के उम्र ये बा अभी भजन करब तो तर जीवन त जियते की मर जीव धरती के नाम मृत्यु लोग के कोई रहे खातिर नहीं खे जेल में सब के एक ना एक दिन जाए के बा तब जाए के बा त धरतीया के का नाम हो मृत्यु लोग तो जहां नहीं खे रहे के करा के नैहर कहल जाला आ जहां चल जाए के बकर के ससुराल कहल जाला। ओरिजिनल बलमुआ ओरिजिनल भतर ऊपर बैठल बाड़े लीला का करो तोरा भजन करो त नहीं ख खाली गजन के फेरा में बाड़ा तो जगहला पे होई का लगिहन बढ़िया से विधि व्यवस्था करे खोखहू के समय दियन कुंवर जी कैसे मतलब गाना में ना मर नहीं जाते हो क्या चाहिए। देखिए एगो हमारा गीत संगीत होता तो श्रोता के मुंह पर रोहानी देखिए के तरह लोग हंसता एकदम चहचहात रहता है बुढ़ारी अवस्था में का जरूरी बा अब नाच होते नहीं थे तो हई कहला के का जरूरी बा वो 10 रुपया देख के छिछड़िया मत काटो चाचा नाचो तो बारे तो बुझा कि लैट्रिन को के छिड़छिड़िया कट ले ए भाई आपका मैटर क्या है आप जिस अवस्था में है उसी अवस्था का गीत संगीत पेश कीजिएगा दर्शक को अच्छा लगेगा। अब डार चलते नहीं बुझाता उंगली से टेलेला कहानी जबरदस्ती डार मारता रे पोरे पोरे वीडियो रे
आ कहत रे कि तू आगे से नचब तो हम पाछे से नाचब। बुझाता कि पलक चाटता रह। तू लोग मत बोला पाछे से पाछा ही लाइक बरले बड़े पाछा ही कन होवे नचवाइन कर पाछा ही के ज्यादा चलेला ऐसे ही बतिया कहले भाजा ताउरो हो दोनों जना साथ ही सुत रहल साथे कुंवर जी आ कुंवर जी के है पायल नृत्यांगना कुंवर जी एक के साथे सुत रहल भैया हो मेटर कहां पहुंचल कुंवर जी का कहले का अपन हाथवा ओकरा एथिया पर ध देले आहे गंगुरी को के कहत रे कि ये रास्ता कहां जाएगा तने पहलवा हाथवा हटा देलस आई अपन हाथवा उनका एथिया पर ध देलस कहता कुंवर जी इसी से पूछ लीजिए रोज अप डाउन करते रहते सबे सीसीटीवी कैमरा के सो जा चक्कर पकड़ कर बता लग जाई बोझा कुंवर जी हम संतोष पागल ना है मारो देख के फेंक के लगवा लाहू फेंक लगवा अशोक सिंह के माथा चाटे कहावत हो हत गोला मारू परफेक्ट होके के चाहिए सही बात बा जबरदस्ती देखिए परफेक्ट डांस हो कोनो डांस करम परफेक्ट हो देखा के बा गमछी हेडार में बनहल ना काहे खातिर ये बिना डरो में बहले हम नाच देते लेकिन इतनी बना गल तो और नीमन लगे तो गोला बाबा आदम के जमाना के सैड सॉन्ग चलत रहल बिल्कुल हमरा पसंद ना आई सैड सॉन्ग होखे त बुझाए कि हां होता परिवारों खातिर गाना गाइब जाए जौना उपलक्ष्य में बानी जा ना पर कुछ चर्चा भइल बा ना पर कुछ बात भइल बा जौना उपलक्ष्य में बानी हो एहू उपलक्ष्य में गाना होई लेकिन को पैसा ले करे देखे त प्रोप्राइटर गुड्डू जी आदित्य फर्नीचर हाउस नोट हमारे यहाँ फैंसी पलंग गद्दा ड्रेसिंग सोफा कुर्सी डाइनिंग टेबल अलमीरा इत्यादि फर्नीचर के थोक एवं खुदरा विक्रेता पता पासीखाना रोड अहिरपुरवा आरा भोजपुर लेकिन तब 500 रुपए हमरा के पुरस्कार दे देनी भैया के बार बार फॉलो की करब आशीर्वाद के प्रतीक्षा लाग रही नारायण जी से ये कामना करब जहां रही बना रही रवा तो सैड सॉन्ग होई लेकिन एकरा बाद जानो उपलक्ष्य में बानी जाओ ऊपर चर्चा होई रउआ जो एगो गाना गौले बनी तो एगो गाना के जवाब दे लड़की जब रोई हां आ लड़की जब बोली अंतर हो जाए अंतर हो जाए हम ना कहो ए भाई चाचा तो छीन गई रहुआ कैसे पता बा महाराज जकार्ता होकर रहुआ ऐसा कहो नहीं यही पर 500 खोजवा लड़के में चिन्हाई ना ले चप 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 उ का है ना है अब भगवान जानो खोल के तो कोई देखत नहीं के हमू नहीं जानत आ रहुआ नहीं जानत हो ना हो रहुआ इतना गारंटी के साथ कहतानी को भेंट मुलाकात भइल बा का भय रहे ई राउर मैटर बा हमारा खातिर तो कलाकार बारी भाई हम उनका के कहे कुछ बोले जाए सही बात बा जलालपुर में कइले रहे अच्छा अच्छा सेमरिया में गाड़ी चलैले हेलमेट लगैले रहनु चाचा ई गाना का फरमाइश रहल काफी ज्यादा वायरल गाना भइल रहल सब वायरल गाना का फरमाइश